बोल दो। बोल। बोल दो। बोल। बोल दो। बोल। बोल दो। अब बोल ना। मैं ना तोला, मैं ना तोला। हमर खेत में गोबर बगराय आबे त कहात रहेंव गा। मैं का तोला गोबर बगराय के लायक दिखथंव? संगवारी हो, उहू मन ल नोबेल पुरस्कार मिलना चाहिए, जिन मन आज तक चाउर वाले बबा के बांटे मोबाइल ल चलावत हे। तोर कोन से मोबाइल हरे रे? उहीच हे। बड़े वाले मच्छर चाब दे रिहिस का? कॉलेज नहीं आथस। बड़े वाला मच्छर नहीं पगली, कल तोर बहनी से मिले गे रहेंव तभी नहीं आया हूँ। भड़वा। दोस्तों, ऐसे तो पथरा ला हमन फेंक देथन, लेकिन वो पथरा के कीमत हमन ला तब समझ आथे, जब सुनसान रास्ता म बहुत सारा कुकुर मन घेर ले रहिथे। अरे केला भाई। हाँ भाई। अपने आदिवासी पे कुछ शायरी हो जाए। जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और जिसका इतिहास सुनकर नशा भी उतर जाए, उसे आदिवासी का राज कहते हैं। तोला कहूँ एक दिन बर मुख्यमंत्री बनाही त ते कइसे करबे? मोला कोनो एक दिन बर मुख्यमंत्री बनाही ना फूफू, हाँ, हाँ। त सबले पहिली जतका मोबाइल हे तेला सील लोढ़ा म कुचर देतेंव। आई, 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 त मोबाइल तोला का करत हे तोल गाड़ा? आई, का नी करत हे, का नी करत हे? जब ले मोबाइल आहे तब ले सब टूरी टूरा मन माचिस की क्या जरूरत है डार्लिंग, सारा ला कोकड़ा कस भूंज के खा देबो। अउ भाई, का हाल चाल गा? ए, दे खात हन भाई, ले न पगला तहूँ। अरे, नहीं लागत भैया, नहीं लागत, मैं नहीं खाऊं। नहीं, नहीं खा, हाँ, तुम नहीं खा। नहीं खा दादा मैं। एकदम तोर मुंह म आगी लगे। हमर मुंह म आगी लगबे नहीं करे। तोर खटिया रेंग जाए। हमर खटिया रेंगबे नहीं करे। आरुग ना कटते बेशरम गदर हवस। अरे, जेमेर फेंकबे हम तेमेर जाग जथन। तोर घर में दाई बहिनी नहीं है, मोर लुगरा झिकत हस। देख वो, मोर घर में दाई बहिनी हवे, फेर बाई नहीं। अरे भाई, वो दिन के ना मोर 500 कोन चोरा ले हे यार। अबे त काकर पइसा धरेस रे? पार हो गए दे। अरे डरे लेके घर में घुसेर दे साले। वाह, अउ ते वो दिन 500 ला चोरा के लाए हस, तेला घर में घुसेर दिया था। No, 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 no. बहुत झन तोला किहिस होही कि मैं तोला शिमला अउ मनाली ले जाहूं, लेकिन मैं छत्तीसगढ़िया हूं, मैं तोला दारू भट्ठी ले जाहूं। बड़े, मोर फाइनल हो गे हवय, अब मोला का बनना चाहिए? ते आसाराम बन। काबर? अरे, अंदरे अंदर बहुत सारा सेटिंग रही, लेकिन कोई पता नहीं चले। ठीक कहा था।